उडो. हालेलुया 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 हालेलुया. सगळे आम्ही उभा राहूया. सगळे उभा राहूया. तोंड उगते सगळी काळज जाता विश्वासान मागूंक सुरू करूया. जॉब चॅप्टर 42 वर्स 2, आयझाया 45 वर्स 2 and 3, साम 121. सगळी वडातळान विश्वासान म्हणूया. तू सगळे करूंक शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हूण हांव जाणा. हांव तुज्या मुखल्यान वेतलो आणि पर्वत समतोल करतलो. हांव काश्याच्या दाराची फोड करतलो आणि लोकडाचे आडंबे मोडून उडयतलो. हांव तुका गुपित दिल्वी आणि लिपोवन दवरलेली संपत्ती दितलो. हे पोरी हांवच सर्वेस्पोर म्हूण तुका खळीस जातले. तुका नांवान उलो मारता तो इस्रायलाचो देव हांवच म्हूण तूं वळखतलोय. पर्वताचेर हांव म्हजे दोळे उबारता. खंयतावन येता म्हजो आदार. सर्वेस्परांतावन येता म्हजो आदार. ताणें रचला सर्ग आनी संवसार. पळय सोमेची सकत. पळय पळय सोमेची सकत. पळय सोमेची सकत. पळय सोमेची सकत. अपोस्तलाच्या जिवितांत देवान दानुच्या जिवितांत देवान येयलो. तस पवित्र उसो जिब्याच्या रुपार तो जिवितांत देवान येवं देवळा. देवान येवं दी. हुलपोवन दी सगळ्या वायटाच्या वायट करण्याक वायट वस्तू. जेसू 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 जेसू. पळय एक समाधान तुका मेळटा असा वळाक. तुका सगळ्यांनी सोडला की होण ना जेजू असा. तुका सगळ्यांनी सोडला की जेजू तुझ्या लागी आयला. तुका तो पेकयते असा. तुका तो गुण करते असा. तुका आरोन धर नसा तो. तुका पोटलून धर नसा तो. जेसू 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 जेसू. म्हज्या सुम्या म्हज्या सोडवंदरा आज निमाण दिसो रितीन असो दी जेसू. जेसू तुझा स्पर्श म्हाका दी जेसू. तुझा स्पर्श म्हाका दी जेसू. जेसू आपोड जेसू म्हाका. आपोड जेसू म्हाका. आपोड जेसू म्हाका. आपोड आपोड जेसू. आपोड जेसू म्हाका. आपोड जेसू म्हाका. आपोड जेसू मागा मागा. पळय जेजूची सकत येवकरी खरोच जेजू आजार आसा. जीव जीव दाता. जीवित जीवित तुका लाभता आसा वळा. सुटका मेळटा आसा. सुटका मेळटा आसा. सुटका मेळटा आसा. सुटका मेळटा आसा वळा. जेसू जेसू म्हज्या सोम्या म्हज्या सर्वंदरा म्हज्या जीवदातारा तुका एकल्याकच. तुका एकल्याकच. पण भिया नाका. संतोष पाव तो तुझ्या लागी आयला म्हणून. त्या जेजूक हात लाय. त्या जेजू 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 हात लाय. कितलाय लोकांची अभिषेक देवान येतो आसा. कोणी गिफ्ट ऑफ टंगान मागून आसा. कोणी स्तुतिकान मागून आसा. दोळेदा कोणाकी पळय नाका. परतर म्हणटा तू आनी तुजो जेजू. तू आनी तुजो जेजू. तू आनी तुजो जेजू. तू आनी तुजो जेजू. ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ. ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನಾ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆವು. ನಿನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ಧ್ವನಿ ಹಾತು ಇರ್ಮನ ಆರಾಧನೆ ದೊಳೆ ದಪ್ಪಾನೆ ಮೊಟ್ಟೆರವ ನನ್ನೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಸಂಗ ಹೊಡೆದನ
ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ रडोत जेजू सांगा वळा जेजू तुका आपोटे आसा ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ सांग परतो सांगते राव जेजू चला वैर बार्या आराधन करताना तुका पेकोडी लागता आसा वळा देवसार धवन येता वळा तेरसने भाग्यव्या काकूदारा जेजुले माग्या प्रत्येक तरान काकूचे तेरसान भाग्य दैवी सकत आम्ही अनुभव कर म्हणया सत्मंता देवा सर्वपदविदा बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादान जन्मलो पाच पिला तका ताणे कष्ट सोसले तका कुशार जडलो तो मेलो आणि तका केलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्यांतलो जीवन जालो सर्गार चडलो सर्वपदविदा देवाच्या उच्चार बसला दैता जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकाचे भक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जीवित आमेन आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमकायो तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दे आणि आमी आमचे सुकलेल्या बक्षितांव तशी आमची पातकां बगस आणि आमकां तालेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदा खंय पडना त्या स्वातर आसा या कॅम्पस सभेन तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले हांव आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव and thank for the Jesus भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रियांकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव and thank for the Jesus भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रियांकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव and thank for the Jesus भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रियांकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आणि आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू फरकपणापासून हांगा असता जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढ्यास्ता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज दिल्या जाणक्रम शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टानी सकाळी ते म्हणजे बसून असा या पावसाची जालारी तुझे भरोसा काकुती खातीर उलो मारते असा दैविक तेरसान भाग घेवन असा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा
जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुमिया आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कुडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरकपणा मोगाळा जेजू आमचे येस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जना तुझ्या मुखार उबारता येसू मिया जेजू आयचे सायले सगळे युवा जना तुझ्या दैवी सक्तेन बोल तुझ्या कृपेन बोल दैवी सक्तेन बोल अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरकपणापासून मोगाळा इष्टा जेजू ह्या सगळं सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो न्हय आमकां जणकां तुवें आशिर्वादीत केलाय बेस्तांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर आमकां राखून व्हर सांबाळून व्हर फाल्यां परतून सुटसुटीत कर ह्या सुवातेर तूं आमकां घेवन ये सुम्या तिनूय दिसां तुज्या मोगाते आमचे काळीज लास म्हणून ह्या वेळार तुज्या लेपारातून मागता दोनी हात जाता जाला वैरुबारिया हांगासर जण एकला ल्हाना व्हडा पिडेस्तां गरजे वंता कितें गरजो घेवन येयला जेजू हे काकूत इथे आमी समर्पिता तुजी काकूत वर्ती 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 जावन आसा प्रेज निमाणे बेसावाक म्हज्या मोगाचें थंयच उबे रावा प्रत्येक तरान ह्या जाग बेसांव दिताल्या वेळा येवकारिस्तांतल्या जेजूक दिमी घालुवेचे नाका कितें थंयच उबे रावया ते जेजूक सांगा प्रत्येक तरान येद्या व्हडा साक्रामेंता साक्रामेंता श्रेष्ठ नामा करूया बदल्या नव्यो रीती आदार्या salvor vecia ascătisca pavardace pordimia zase podvi sasna eka stalian tu caido जेजू तुझ्या मुखार येवन आसा ते जेजू सांगे वेळा तुजो मोग करता जेजू तुझ्या पांय तळाव रावता जेजू म्हणून त्या जेजू सांगे वेळा तुजो मोग करता जेजू सांग्या वेळा तुजो मोग करता आता आणि सदा तुझ्या पांय तळा आसतना रावता तुझे सकलो तुझे गाय
हांव फाटी सरसो ना Praise the Lord. Hallelujah. Hallelujah.